Christmas! Christmas आवे वाला हवय। वूहू! जाड़ के मौसम रिहिस अउ कोको के परिवार वाले मन शॉपिंग करत रिहिस। क्रिसमस बर कुछ ही दिन बाचे रिहिस हे अउ पूरा शहर म तिहार के माहौल रिहिस अउ तैयारी घलोक चलत रिहिस। शांत हो जाओ लइका हो। दादा, हमन त अतेक खुशी होवत हे, हम शांत कइसे रहन, वो भी क्रिसमस के बेरा? पार्टी करथन ना। अउ क्रिसमस डिनर, फिर सबले जरूरी जिनिस, मया अउ सेंटा। सेंटा? सेंटा। देखो, तुहर सेंटा इहिचेच हवय। ए वाला सेंटा नहीं माँ, असली वाला सेंटा। हाँ, 12 ठन जादुई रेनडियर के मदद ले वो स्लेज के सवारी करथे, जेन ह ओला दुनिया भर में उड़े बर और उपहार बांटे में मदद करथे। सोचो, स्लेज भर के उपहार, वो भी हमर बर। पता हे, क्रिसमस के असली मतलब का हरे? प्रेजेंट्स। नहीं, दरअसल ये हा क्रिसमस पुडिंग। मोर मतलब हे क्रिसमस ट्री। ठीक सिटी स्क्वायर के बीच मा बहुत बड़े क्रिसमस ट्री ला सुग्घर असन सजा के रखे रिहिस। वाओ! ओ, क्रिसमस कैरल गवैया मन, मोला भी गाना हे। जब बड़े बाढ़ जबे तब गाबे। कैरल गवैया मन के गाना खतम होइस अउ ओमन दूसर घर के सामने गिस। हालांकि एक नानचुन घर रिहिस, जेकर सामने ओमन जानबूझ के गाना नइ गाइस। ओमन अइसे काबर करिस? ये तो मिसेस क्रिंकल के घर हरे ना? ओह, ओ भी अब्बड़ खराब औरत हरे। खराब औरत मतलब? कहिथे कि वो अतेक खराब हरे कि वो सेंटा ला झाड़ू मार के भगा दे रिहिस हे। का? हाँ, अउ सेंटा जाए के बेरा कुकी खाए बर घलो नइ रुकिस। कोनो अइसन करथे का? कोनो अइसने काबर करना चाही? ओला उपहार पसंद नइ हे का? मैं तो सुने हव, ओला क्रिसमस ही पसंद नइ हे। मोला लगथे ये सच नइ हे। कोको हा चौंक गे रिहिस हे, अउ कोई भला क्रिसमस ला कइसे नापसंद कर सकथे? हो सकत हे, ओहा क्रिसमस के लाइट लेना भुला गे हे। ओ हाँ, ओला क्रिसमस मैजिक देखे के जरूरत हे। अउ मोला स्प्रिंकल और आइसिंग शुगर चाही। चलो, हमन घर जावत हन। संझा कुन कोको ओ डोकरी दाई के घर गे रिहिस हे, अउ ओकर घर के सामने जोर-जोर ले गाय बर लागिस। Jingle bells, jingle bells. कोन हल्ला करत हे, हाँ? हाय मिसेस क्रिंकल, मैं आप मन के पड़ोसी हरों अउ मैं आप मन बर कुछ करना चाहत हों। ओहो, कुछ करना चाहत हस? हाँ। त फेर ते एक ठन काम कर, इहाँ ले चले जा। मोला क्रिसमस कैरल से नफरत हे। फेर क्रिसमस अवइया हे अउ। मोला तो क्रिसमस से भी नफरत हे। मैं घर हों। अरे दीदी, अतेक जल्दी आ गे? का ओहा तोला भी झाड़ू मार के भगा दिस? ते सही रहे, ओला क्रिसमस से नफरत हे। मैं तो कहे रहूं, कम से कम ते कोशिश तो करे। कोनो बात नहीं, अतेक जल्दी हार नहीं मानूं, मैं ओकर मन बदल के रहूं। अउ अइसने कोको ओ डोकरी दाई के मन बदले बर पूरा कोशिश म लग गे। हाँ, एला देख के खुश होई। ए, काय? ए, नहीं। ए उतलइन लइका मन। स्नोमैन के आइडिया तो फेल हो गे। ओहा अउ भी तरीका इस्तेमाल करिस। हाँ? क्रिसमस ट्री सजाए के चीज कतिहां हे? अब तो ओमन ला खुश होना ही के पड़ही। हाँ, फेर तेहा मोला काबर बुलाय हस? ओह, ये तो अब्बड़ ऊंच हे। होगे। हाँ? ए ते कइसे करेस दीदी? ओकर नाव मिसेस क्रिंकल नहीं, मिसेस ग्रम्बल होना चाही। हाँ? ओहा हार मानने वाले मन से नहीं रिहिस। पॉकेट मनी तो खर्चा करना पड़ही ही। ओहा सितारा ला दरवाजा में बहुत संभल के लगाइस। अउ अब थोकिन उजियार। या! सितारा चमक उठिस अउ खिड़की मन जगमगात रिहिस। ए लइका मन मोर शांति ल भंग करत हे। ओ। मिसेस क्रिंकल हा चमक सितारा ला देखत रिहिस, जेन हा बड़ तेज जगमत रिहिस। अब हंसेव, अब हंसेव। हाँ, अच्छी। ओ, भीतरी आ। ओहा कोको बर गरम-गरम हॉट चॉकलेट बनाइस। ओला पी के कोको ला बने लागिस। त ते ओ लइका हरस जेन मोला पदोवत रहे, हाँ? हाँ, फिर आज मैं कामयाब होय। आप मन ला सितारा पसंद आइस ना? हो सकत हे। ओ दिन ले कोको अक्सर मिसेस क्रिंकल ले मिले बर जाय। ओहा ओला अउ अच्छा से जाने बर लागिस। कत्तेक हल्ला गुल्ला हे, जानो मानो कोनो नचइया हो। आप मन ला जाना चाही। अरे नहीं, अगर नाचहूं त मोर हड्डी के बुरा हाल हो जाही। मोर नाचे के दिन बादर चले गे नोनी। आप नाचत रहेव? मैं अपन जमाना के बढ़िया डांसर रहेंव नोनी। आप मन ला घर के बाहिर क्रिसमस ट्री लगाना चाही। मोर में अब क्रिसमस ट्री लाए अउ ओला सजाए के हिम्मत नइ हे। वो खुशी-खुशी अपन परिवार वाला मन के बारे म बताए लग गे। जब मोर लइका मन नानकुन रिहिन, त ओ क्रिसमस ट्री ला जिंजर ब्रेड मैन अउ शुगर कैंडी ले सजाए। अच्छा। हाँ, मोर करा एक ठन मुनु बिलई रिहिस, जेला बड़ मया करों। ओहा खाए के अगोरा म हमेशा क्रिसमस ट्री के नीचे लुका के बइठे रहय। अरे नहीं। ओकरे सेती हमन ला जिंजर ब्रेड मैन अउ कैंडी केन्स ला खा के खतम करना पड़े। पहिली बार मिसेस क्रिंकल ला कोको हा हाँसत देखिस। बने लागिस। बिहान बेरा कोको आँखी म नवा उम्मीद लेके जागिस। हाँ, मिशन क्रिसमस ट्री शुरू। हाय माँ, बाय माँ। ओ। अरे, कति डहन चली गिस ओहा? शायद वो अपन नवा पक्का संगवारी के घर गे हे। कोको दुकान गिस अउ डब्बा भर के तपतपात जिंजर ब्रेड मैन अउ शुगर केन्स खरीद के लाइस। हाँ, नहीं कोको, फोकस। तहान वो सेल म क्रिसमस ट्री खरीदे बर गिस अउ उहाँ ओहा बाचे जेब खर्चा ला खर्चा कर दिस। अब मैं एला लेके मिसेस क्रिंकल के यहाँ कइसे जाऊँ? ओहा अपन जादू के इस्तेमाल करके ट्री ला उठाइस अउ ओला अलग-अलग पारा मोहल्ला ले गिस। कइसनो करके ओहा लुकात-लुकात ओहा घर पहुंच गे। अच्छा होइस, मिसेस क्रिंकल ओतके बेरा बाहर आइस। हे रागेश। आप मन के सुरता आगे। देख के लागत हावय, अंदर कोती आ, रोटी पीठा बनाए हवंव। मिसेस क्रिंकल भीतरी गिस। कोको बूता करे ल भिड़ गे। चुटकी बजात क्रिसमस ट्री बड़ आराम ले लिविंग रूम म आगे। झटकुन ओहा ट्री ला सजाए लाग गिस। एक ठन खा लूहूं तो। ओहो। ओ पाछू मुड़िस। मिसेस क्रिंकल हाथ म रोटी पीठा लेके बस देखत रहिगे। सरप्राइज! दाद रे, कतेक सुग्घर हे मोर मयारू कोको, thank you. Cocoa ला अंतस ले अब्बड़ अच्छा महसूस होत रिहिस। दोनों झन बइठ के रोटी पीठा खात रिहिस अउ ट्री म लटकत जिंजर ब्रेड मैन अउ कैंडी केन्स ला देख के खुश होगे। मिसेस क्रिंकल अतेक खुश होइस कि ओह गाना शुरू कर दिस। ओ, ए तो मोर मनपसंद गाना हरे नोनी। जादू ले थोकिन नाच गाना होए जाए। कोको के जादू ह तो कमाल कर दिस, अउ मिसेस क्रिंकल झूमत झूमत नाचे लग गे। अगले दिन क्रिसमस ईव रिहिस, अउ कोको अपन कमरा म गहरा विचार म डूब गे रिहिस। मयारू सेंटा, ए साल प्लीज मिसेस क्रिंकल बर क्रिसमस खास बनाबे। मैं जानत हों आप सियान मन ला कुछ नी देवे, फेर मोर गिफ्ट के बदली प्लीज मिसेस क्रिंकल ला कुछु खास उपहार दे देबे। कोको ह चिट्ठी पतरी ला आगी म फेंक दिस, ए उम्मीद म कि हवा ओकर विश ला सेंटा तक पहुंचाही। ओ अपन पेरेंट्स के पास गिस, जो ओकर बर स्वादिष्ट खाना तैयार करत रिहिस। माँ, ददा, अगर मेहा खाना खाए बुलाहूँ त चलही का? ओ। कोन ला? कहीं मिसेस ग्रम्बल त नहीं? ओकर नाव मिसेस क्रिंकल हरे, अउ हाँ, उही हरे। प्री अउ रेम खुशी-खुशी मान गिस, जबकि जोजो कुड़कुड़ करत रिहिस। ओला क्रिसमस ले नफरत हे, अउ आज क्रिसमस के संझा हरे। कोको बर्फीला रद्दा म भागत गिस। कोको, का होगे, बता ना। मिसेस क्रिंकल, का आप मन हमर संग ला लंच करना चाहू? मिसेस क्रिंकल के चेहरा म मुस्कान आ गे। जरूर करना चाहूँ। ब्री, रेम अउ लुलु हा मिसेस क्रिंकल के बने असन स्वागत करिस। संग म टोरीटो घलो खुश रिहिस। भले जोजो हा दुरिहा ले खुश रिहिस। तेहा कोको के भाई होबे, है ना? हाँ, मैं जोजो हरों। ए कुकीज ला सेंटा छोड़ के गे हे, जब मैं ओला झाड़ू मार के भगाए रेहेंव। ए सुन के जोजो अचका गे। फेर जब ओहा ताते तात कुकीज ला हाथ म धरिस, त ओ समझ गे कि मिसेस क्रिंकल हा मजाक करत हे कहिके। आप मन अब्बड़ कूल डोकरी दाई हरो। खराब डोकरी दाई बने ल बांच गेंव। मिसेस क्रिंकल ला खाना अब्बड़ भाइस। रेम अउ ब्री अब्बड़ अच्छा रिहिन अउ लइका मन अब्बड़ मस्तियाए। टोरीटो घलो। खाना खत्म होगे अउ सब्बो झन मिसेस क्रिंकल ला अलविदा किहिस। कोको ओला घर छोड़े बर गिस अउ ओकर हाथ म एक बड़े जान डब्बा रिहिस, जेकर ऊपर एक नीला फीता रिहिस। कोको, ए काय हरे? कोको हा लजावत रिहिस अउ ओ डब्बा ला खोलिस। भीतरी ले एक नानकुन मुनु बिलई निकलिस अउ ओ उ दुनों झन ला देख के मिमियाइस। आप मन मोला अपन मुनु बिलाई के बारे में बताए रहेव, जेला आप मन अब्बड़ मया करव। एकरे सेती मैं आप मन बर लाने हवं। ओह, तेहा मोला अतेक हांसी खुशी दे हस कोको। अब मोला क्रिसमस ले बिल्कुल नफरत नइ हे नोनी। ओ मिसेस क्रिंकल के घर कना पहुंचने वाला ही रिहिस कि कोनो-कोनो मन ओकर कोती दौड़त-दौड़त आइन। वो ओकर परिवार वाले मन रिहिस अउ ओ ओकर संग चले गे। कोको ह देखिस कि ओ मन एक दूसरा संग खुशी-खुशी गले मिलत रिहिस। Merry Christmas Mrs Crinkle. ओ रात कोको के घर म हल्ला-गुल्ला के सेती लइका मन उठ गे। का तहूं घलो सुनेस? ओहा कमरा के बाहर डहर देखिस। ओकर माँ-बाबू लिविंग रूम म जावत रिहिस। ओमन ला घलो आवाज सुनाई दिस। हाँ? ओ, ए काय हरे? उहाँ ट्री के नीचे हर प्रकार के क्रिसमस गिफ्ट राखे रहिथे, लेकिन इहाँ तो कोनो नइ हे। ए गिफ्ट कोन छोड़ के गे हे? सेंटा, उहे हो सकत हे। कोको हा सब्बो गिफ्ट ला देखिस अउ एक ठन नानचुन नोट जे ओकर बर रिहिस। सेंटा हा लिखे हे, ओ कहिथे कि ओला मोर ऊपर गर्व हे। सेंटा। कोको हा अपन बहिनी ला कस के गले लगाइस अउ अपन माँ-बाबू अउ भाई-बहिनी के कोती देखे लागिस। अतेक असन उपहार मिले के बाद भी हमन एक दूसर के संग हन अउ इही सबले बढ़िया उपहार हरे। इही तो मैं कहना चाहत रहेंव। क्रिसमस के खासियत हरे बांटना। परवाह। अउ मया। सबो झन ला मैरी क्रिसमस अउ हैप्पी न्यू ईयर। जोहार संगवारी हो, अगर वीडियो आप मन ला पसंद आए होही, त वीडियो ला लाइक करे बर अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलावो।